अरे यार साले, शरम आना चाहिए मोला। 2 हफ्ता हो गया, मोर दुकान उतना ज्यादा चलबे नहीं रुको जरा, पूरा ठप सबर करो। अरे भैया, ये चिट्ठी में के मैं सामान बतात हूँ, तैं लिख ले, ओकर बाद में निकाल देबे। पैसा ही पैसा होगा। आगे ले, ठीक है, ठीक है, बता, लिखत हूँ मैं। चल बता, बता। 1 किलो आलू, 1 किलो शक्कर, 1 किलो चाय पत्ती, 1 किलो धनिया, 1 किलो मिर्ची, चार ठो नारियल। हाँ बता छोटी, सब ला लिख डरे एकदम फाइनल वाला। हाँ, अब लिख डरे ना, फटाक से जोड़ के कतका होगे तेला बता दे। छोटी, तोर हो गए 820 रुपया। हाँ ठीक है भैया, एक ठो पोंगा नड्डा, एक ठो रसगुल्ला तको दे दे मोला खाए बर। हाँ, हाँ, देत हूँ, रुक जा। ये ले, ये ले। छोटी, अब हो गए तोर 827 रुपया। क्लाइमैक्स अभी बाकी। रुपये बचत ला मोला दे। हाँ, हाँ, रुक जा, अभी देवत हूँ। ये ले, ये ले। ले चल, ठीक है भैया, तैं सामान ला पैक करके रख, मैं आवत हूँ तो फिर ले। हाँ। ले, ठीक है, हाँ। टोटल हो गए 1000 रुपया। अरे, वो तो मोला 1000 रुपया देच ला भुला गे। कैसे वो टूरी? हाँ, हाँ, का हो गे? तैं मोला चुतिया बनावत हस, सामान ला लिखवा लेचो, सामान ला लेगे घलो नहीं हस, अउ मोर मेर ले पैसा वो ले लेच वापस, अउ मोला पैसो नहीं देस तैं 1000। हाँ, हाँ, अभी मोर बड़े भाई आत हे, पैसा वो ल दिही अउ सामानो लेगे हुई है, मैं जात हूँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। और अभी तो रुको। मैं सोचत रहे हूँ। अरे भैया, दू ठो पोंगा नड्डा दे तो। लगत हे इही हरे ओकर भाई। रुक जा भैया, देवत हूँ, अभी देवत हूँ, रुक जा। ए ले दू ठो पोंगा नड्डा। हाँ ठीक है भैया। तोर हो गए 1002 रुपया। दू ठो पोंगा नड्डा के 1002 रुपया होई, पगलिया गे हस का तैं? अरे हाँ भाई, 1002 रुपया। तोर बहिनी ह पूरा पूरा 1000 के राशन के सामान लेके गिस हे, अभीचे जस्ट ए दे। अरे भैया, मोर तो कोई बहिनीच नहीं है, त कोन ला दे देच 1000 के सामान ला? अरे तोर एको झन बहिनीच नहीं है, त मोर 1000 के सामान ला कोन लेके चल दिस? मैं का जानों कोन ला दे हस तैं?